जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के मौसम ही बहुत खुशनुमा है। हमर तरफ पानी गिरे है और अपन छत्तीसगढ़ के होहा त तुहर तरफ भी पानी गिरे होही, मोला मालूम है। तो देख सकत हो, कितना खुशनुमा मौसम है। बहुत दिन बाद ये बारिश होइस हे, तो कमेंट करके बताहा कि कैसे आप मन के तरफ गिरिस कि नहीं गिरिस। तो कमेंट करके बताहा संगवारी हो, तुहर डहर पानी गिरिस कि नहीं गिरिस। हमर तरफ अभी गिर सकत हे, अभी थोड़ी देर पहले बारिश होत रहिस हे और अभी भी बादल जो है गरजत हे और मौसम बने हुए है, बारिश होए के पूरा अंदेशा है, तो पानी गिर सकत हे। झमाझम बारिश होही, ऐसे उम्मीद तो है, ताकि सूखे खेत, प्यासे खेत ला भरपूर पानी मिल सके। और अभी ज़रूरत है किसान मन ला पानी के, तो उम्मीद करत हूँ कि पानी ह बहुत बढ़िया गिरही और गिरतीच तभे फसल जो है हो पाही संगवारी हो। संगवारी हो, आज मैं जो है भींगत भींगत आया हूँ ड्यूटी ले घर और पूरी तरह से भींग गे रहे हूँ और सोचे रहे हूँ कि पानी रुकही तो जाहूँ कहिके, लेकिन मैं सोचे थोड़ा सा कम होइस हे तो जाना चाहिए, तो निकले हूँ, वैसे पानी चालू हो गइस हे और पूरी तरह से मैं भींग गए हूँ। घर के पहुँचत ले तो पूरा भींग गए रहा मैं। तो अभी देख सकत हो पूरा गड्ढा वड्ढा में भी पानी भर गए। अभी मतलब उतना पानी नहीं गिरे है जितना पानी गिरना रहिस हे, बाकी गिरे है पानी और अभी भी पानी के आवश्यकता है, खास करके हमर किसान भाई मन ला, जेन मन ला ऊपर बादल ऊपर टकटकी लगा के देखत हे और कब बारिश झमाझम होही बियासी करे के लायक, क्योंकि अब बहुत काफ़ी समय हो गए हे और काफ़ी अब जोन पहले बो दिए होही ओखर मन के धान जो है बियासी करे के लायक हो गए होही, तो उमन ला पानी के भरपूर आवश्यकता है। तो ओखर लिए पानी ह बहुत जरूरी है संगवारी हो। तो पानी देखत हे उमन ह और हमू मन देखत हन पानी ला कि पानी गिरे। वो देख सकत हो संगवारी हो कैसे बादल गरजत हे। तो अभी के मौसम बहुत बढ़िया लगत हे संगवारी हो, हल्का हल्का हवा चलत हे, बादल गरजत हे और अभी बूंदाबांदी होत रहिस, अभी तो बंद है, लेकिन गिर सकत पानी ह। तो बहुत अच्छा लगत हे मौसम जो है। और अभी जो है 6:30 बजत हे लगभग, नहीं, नहीं, 6:30 नहीं, 6:45 बजत हे लगभग। तो देखो अभी भी कितना उजाला है, अभी बेरा जो है बहुत टाइम में ढलथे संगवारी हो। तो ऐसे लगत हे कि अभी भी थोड़ा सा उजाला है, पूरी तरह से ढले नहीं है, अंधेला नहीं होए है मतलब। तो ये स्कूल है यहाँ के, हायर सेकेंडरी स्कूल ये। और कुछ इधर बगल में जो है वो बनत है नया वाले। तो हमर घर के सामने स्कूल है संगवारी हो, और यहाँ संतरा ये दो ठो। रोशनी खाही ना रोशनी? मैं नहीं खाऊंगी। अरे क्यों नहीं खाओगी? नहीं, नहीं। रोशनी खाही। ये दे रोशनी खाही और धानिया भी ना। धानिया ते खाबे ना धानिया? हाँ। ए धानिया। हाँ।